दिन बाढ़े हे। स्कूल कॉलेज म पढ़ई चरम सीमा म आ गे हे। पढ़े लिखे बर विद्यार्थी मन चरबज्जी ले जागे हे। करही मेहनत तन मन धन लगा के, मेहनत सुफल होही धीर लगा के। जिनगी म खुशहाली छाही, संगवारी हो, ओ दिन खचित आही। संझौती के बेरा तुलसा चौरा म दिया बारत, गाय गरुवा ला कोठा म पेरा भूसा देवत, अपन बूता काम करत, रेडियो सुनइया जम्मो श्रोता संगवारी मन ला प्रगति साहू अउ तृप्ति भारती के संझा जोहार। अउ बता प्रगति, तुंहर धान पान मिंजा गे? नइ मिंजा हे संगवारी, ये दे जेठौनी तिहार मनाए के बाद हार्वेस्टर म लुआबोन कहिके कहाथे। हाँ प्रगति, मशीन के आए। अब त उही सहूलियत हो गे हे। हाँ। महीना भर के कारज हा 2 दिन में निपट जथे। सिरतोन केहे तृप्ति। अब त जम्मो मनखे मन इही रिकिम ले उन्नत कृषि करत हे भई। फेर धान पान लुआए अउ मिंजाए के बाद जउन खेत म आगी लगा देथे ना, नरई मन ला जलाए बर कहिके, तेखर ले खेत के माटी के उपजाऊपन हा सिरा जथे जी, त आगी वागी नइ लगाना चाहिए। हाँ, वो बात त हे प्रगति। अउ बता, तुंहर घर नान्हे भाई हा काय बूता करथे? मोर भाई हा त ज्ञान के अंजोर बगराए के बूता करत तृप्ति। अच्छा, माने पढ़ाथे? हव, पढ़ाथे। बने बूता करत हे संगी। ज्ञान अउ शिक्षा ही त हमर समाज ला सभ्य बनाथे। हव तृप्ति, शिक्षा ही ले त हमला पता चलथे कि काय काम हा सही हे अउ काय गलत कहिके। संग म नैतिकता, संस्कार अउ विनम्रता शिक्षा ले ही त आथे जी। हव संगी, अउ जुन्ना जमाना के गोठ करबो ना प्रगति, हाँ। त पहिली के मनखे मन ओतिक पढ़े लिखे नइ रहय। हव। तेखरे सेती नाना प्रकार के अंधविश्वास म जकड़े रहय। हव, अउ ओकरे सेती त आनी बानी के कुरीति हा समाज म फैले रहिसे, अउ रूढ़िवादिता के बादर छाए रहिसे संगवारी। अउ अब त शिक्षा के सुरुज हा अशिक्षा के बादर ला चीर के अपन अंजोर ला चारों कोती बगरइस, तभे त खुशहाली के इंद्रधनुष देखे ला लागिस। संगवारी हो, पहिली अशिक्षा के सेती मनखे मन के सोच संकुचित रहय। ओमन सोचे कि नोनी मन पढ़ लिख के काय करही, अउ आखिर म चूल्हा ही त फूकना हे कहिके। फेर उमन ला चार दीवारी म बांध के घलो राखे भई। फेर जब लोगन मन शिक्षित होइसे, त उंखर सोच ह बदलिसे, अउ नोनी शिक्षा बर प्रयास करिन उमन ह। आज उही नोनी मन बाबू मन संग पढ़त हे अउ लिखत हे, अउ अपन गोड़ म खड़ा घलो होवत हे। हमर समाज सुधारक मन नारी मन के ऊपर होवत अत्याचार ला दुरिहाय खातिर भरसक प्रयास करिन, तब जाके नारी मन के स्थिति सुधरिस। संगवारी हो, शिक्षा के सेती ही त अब शोषक अउ शोषित वर्ग के भेद ह मिटा गे हे भई। नइ ते पहिली त जांगर टोर कमइया ह कमाते रहय अउ ओला ओखर मेहनताना घलो बने ढंग ले नइ मिलत रिहिसे। फेर अब जम्मो झन ह जागरूक हो गे हाबे अउ सब ला अपन हक अउ मेहनताना के जानबा हे। शिक्षा अउ ज्ञान ह उमन ला लड़े के ताकत देवत हे। हव संगी, अउ अब त जम्मो मनखे ला समान अवसर अउ अधिकार घलो मिले हे। संगवारी हो, संस्कृत के एक ठिन श्लोक हे, विद्या ददाति विनयम, विनयाद याति पात्रताम, पात्रत्वात् धनमाप्नोति, धनात् धर्मम ततः सुखम। माने विद्या विनय देथे, विनय ले पात्रता आथे, पात्रता ले धन, धन ले धर्म, अउ धर्म ले सुख मिलथे। त संगवारी हो, जब शिक्षा के अंजोर बगरथे ना, त समाज म, देश म सुख व्याप्त होथे। समाज म जतिक अनैतिक कारज होथे, वो जम्मो शिक्षा के अभाव म होथे। कतकोन झन किशोर मन अपन पढ़ाई ला आधा बीच म ही छोड़ के समाज विरोधी कारज म लग जाथे। हव। युवा मन ला सही दिशा नइ मिले के सेती वहू मन नशा के चंगुल म फंस जाथे। त अइसन म शिक्षा के माध्यम ले उमन ला देश अउ समाज के प्रमुख धारा ले जोड़े ला पड़ही संगवारी हो। शिक्षा हमला कभू भटकन नइ देवय। अपन ज्ञान के उपयोग करके हमन अपन गोड़ म खड़े हो सकथन, जिनगी चला सकथन, अनैतिकता ला दुरिहा सकथन। संगवारी हो, हमन गोठ करेन सभ्य समाज के सिरजन शिक्षा ले के ऊपर। त अब हमन इही कहिबोन कि सभ्य समाज ला सिरजाबोन, ज्ञान के अंजोर बगराबोन, नैतिकता संस्कार ला आगू बढ़ाबोन। अलहन के दिन टर गए रे, नवा अंजोरी आ गए रे। हमर टुड़गा जिनगानी मा पान पतेरा छा गए रे। नवा अंजोरी आ गए रे। नवा अंजोरी। फत हिरदे मोंगरा कस ममहा गए रे। नवा अंजोरी आ गए रे, नवा अंजोरी आ गए रे, नवा अंजोरी आ गए रे। आगिन परीक्षा के घड़ी ए, माटी बर मरबो जीबो। जिनगी भर के वाके मौरा, अमृत पानी जइसे पीबो। सेतु बंधा गए सुमता के अउ समय सोन बरसा गए रे। नवा अंजोरी आ गए रे, नवा अंजोरी आ गए रे, नवा अंजोरी आ गए रे। त्रिवेणी तिरंगा के छैया, धोवा गे झगरा अउ झांसी। फूल बरोबर खुल गए दुनिया, चलो किरण बन के हाँसी। 20 सूत्री कार्यक्रम के सुख सम्मत लहरा गए रे। नवा अंजोरी आ गए रे, नवा अंजोरी आ गए रे, नवा अंजोरी आ गए रे, नवा अंजोरी आ गए रे। अलहन के दिन टर गए रे, नवा अंजोरी आ गए रे। हमर टुड़गा जिनगानी मा पान पतेरा छा गए रे। नवा अंजोरी आ गए रे, नवा अंजोरी आ गए रे, नवा अंजोरी आ गए रे। संगवारी हो, अभी आप मन सुनत रहेव सुग्घर अकन माटी के गीत ला, जेन ला अपन सुर दे रहिन हे जवाहर लाल बघेल अउ साथी मन ह। अउ सुने बर चाह रहिन हमर ये संगवारी मन कांकेर संबलपुर ले फागुराम यादव, ज्योति ओजस्वी यादव, पथरिया भरेवा ले चंदूलाल सिंगरौल, नारायणी, नोमेश, नेहा अउ वान्या सिंगरौल, लघान पंडरिया ले रुक्मणी बघेल, उत्तम कुमार, साहिल, भारती बघेल मन, आमाखोड़ा रेंगाखार ले देवी सिंह नेताम, राजेंद्र सिंह, दक्ष प्रिया, गीत सरगम नेताम, वीरभूमि सोनाखान ले उमेंद्र, उर्मी पैकरा, कामेश, लकेश्वरी, हंसिका पैकरा मन, लच्छनपुर छत्तीसगढ़ ले विश्वनाथ साहू, पंकज, तिरुपति साहू मन। तृप्ति, मैं ह तोला अब्बड़ बेर के ना कुछ कहूँ कहतेच रहे हूँ। हाँ। फेर एती ओती के गोठ बात म केहे बर भुला गेंव जी। वाह, त अभी कहि दे ना प्रगति, काय गोठ हरे तेन ला? ते ह ना तृप्ति, आज ये हरियर लुगरा म बड़ निक लागत हस। ये तोर गोड़ के लच्छा, कनिहा के तोर करधन, अउ ये तोर कलई के ऐंठी, अउ एमा सुग्घर हरियर रंग के जउन ते चूड़ी पहिने हस ना, अउ ये बाहाँ के तोर नाक मुहरी, अउ गला में पहिने जे तोर सूता हे, तेन तोर रूप ला अउ निखार दे हे। धन्यवाद संगवारी। इही त हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक वेशभूषा आय, हाँ। जउन हमला दुरिहा ले पहिचान देवा देथे। सिरतोन कहत हस तृप्ति, हमर पहिनावा, हमर रहन सहन, हमर बोली भाखा, संग म हमर ये आनी बानी के सुग्घर गहना गुरिया, इही मन त हमर चिन्हारी कराथे जी। वइसे संगवारी हो, प्रगति हा मोर प्रशंसा तो कर डारिस, फेर अपन नइ बतावत हे कि ये हा काय काय साज सवांगा पहिर के बइठे हे तेन ला। वाह, त ले ना जी, तिही बता दे। संगवारी हो, प्रगति के गोड़ के माहुर चक ले लाल दिखत हे, जइसे ओखर लुगरा हे, गर म पइसा के माला बड़ सुग्घर दिखत हे, कान म खूंटी, नाक म नथनी, माथा म टिकली अउ चेहरा म सुग्घर गोदना। आहा, कतेक नीक लागत हे, संग म खोपा म फुंदरा। का दई, अतेक प्रशंसा झन कर संगवारी, मोला तो लाज लागत हे। ले, तें लजावत रहा, तब तक मैं संगवारी मन ला एदे सुग्घर गीत ला सुना के आथंव। तोर लुगरा के अचरा म मैं रहिहौं बांध के, तोर लुगरा के अचरा म मैं रहिहौं बांध के, तोर खोपा म फुंदरा रहिहौं बांध के, तोर खोपा म फुंदरा रहिहौं बांध के। तोर धोती के किनारे मैं रहिहौं बन के, तोर धोती के किनारे मैं रहिहौं बन के, तोर पागा म कलगी रहिहौं बन के, तोर पागा म कलगी रहिहौं बन के। तोला छोड़ौं नहीं संगी अइसन झन हो उदास, तोला छोड़ौं नहीं संगी अइसन झन हो उदास। तैं तो मीठ लबरा भारी, तोर काहे बिसवास, तैं तो मीठ लबरा भारी, तोर काहे बिसवास, तोर काहे बिसवास, तोर काहे बिसवास। हाय, मोर सपना के घर ल मैं बनाहौं मान के, मोर सपना के घर ल मैं बनाहौं मान के, तोर खोपा म फुंदरा रहिहौं बांध के, तोर खोपा म फुंदरा रहिहौं बांध के। तोर रेंगना बताथे मोला मारत हवस तैं, तोर रेंगना बताथे मोला मारत हवस तैं। कहूँ कम नइ अस संगी, तोला जानत हँव मैं, कहूँ कम नइ अस संगी, तोला जानत हँव मैं, तोला जानत हँव मैं, तोला जानत हँव मैं। हाय, मोला काहे मैं संगी तोरेच रहिहौं बन के, मोला काहे मैं संगी तोरेच रहिहौं बन के, तोर खोपा मा पुंदरा रहिहौं बांध के, तोर खोपा मा पुंदरा रहिहौं बांध के। काबर मछरी पियासे हे तरिया के पार, काबर मछरी पियासे हे तरिया के पार। बादर बरसे नहीं दया मया जीव के आधार, बादर बरसे नहीं दया मया जीव के आधार, जीव के आधार, मया जीव के आधार। हाय, उड़त हे महमाही तोर तन मन के, उड़त हे महमाही तोर तन मन के, तोर खोपा मा पुंदरा रहिहौं बांध के, तोर खोपा मा पुंदरा रहिहौं बांध के। तोर धोती के किनारे मैं रहिहौं बन के, तोर धोती के किनारे मैं रहिहौं बन के, तोर पागा मा कलगी रहिहौं बन के, तोर पागा मा कलगी रहिहौं बन के। तोर लुगरा के अचरा मा मैं रहिहौं बांध के, तोर लुगरा के अचरा मा मैं रहिहौं बांध के, तोर खोपा मा पुंदरा रहिहौं बांध के, तोर खोपा मा पुंदरा रहिहौं बांध के। होरे होरे तोर पागा मा कलगी रहिहौं बन के। होरे तोर खोपा मा पुंदरा रहिहौं बांध के। संगवारी हो, अभी आप मन सुनत रहिबे सुग्घर अकन माटी के गीत ला, जेन ला अपन सुर दे रिहिन हे कविता वासनिक अउ प्रभु सिन्हा मन ह। अउ सुने बर चाह रिहिन हमर ये संगवारी मन, लच्छनपुर ले रामजी साहू, जीवनलाल रजक, निम्मी, शिवम, सतीश, मुकेश कुमार साहू, दईहान बांधा बाजार ले हरिओम साहू, रेवा राम, रानू, सरस्वती, प्यारी राम, परमानंद साहू मन, पलारी ले प्रकाश वर्मा, निखिल, प्रिंस, यशस्वी वर्मा मन, भानपुरी मुसरा ले आत्माराम यादव, सुखदेव, विदेशी, होमेश्वर, मनेश्वर, तुलसी यादव, दतरेंगी भाटापारा ले हीरामणि वर्मा, पारसमणि, पुष्पेंद्र मणि, नोखेलाल वर्मा मन, पलारी रोहांसी ले श्यामलाल साहू, युवराज, बिंदु, वर्षा साहू, अड़ार नानघाट ले माखन वर्मा, चांदनी, राहुल, गोपी, भूपेश, दीपेश वर्मा, पुरेना खबरी ले केशव प्रसाद साहू, अनीता साहू मन। संगवारी हो, दिन आय आज सनिच्चर के, अउ आज के दिन हमर युवावाणी में होथे एक ठिन खास क्रम, क्रम आप मन के चिट्ठी। त संगी, देरी नइ करन अउ झटकुन शुरू करथन हमर आज के क्रम आप मन के चिट्ठी। त प्रगति, हाँ। हमर कोन संगवारी ह कहाँ ले ईमेल पठो हे, तेन ला तो बता। हाँ, त संगवारी, हमर संगवारी हे हसदा नंबर 2 ले, अउ संगवारी मन के नाम हे कमलेश साहू, जितेंद्र, दिलीप, प्रवीण, पायल, लक्ष्मी, गीतांजलि, आकांक्षा, पार्वती, टिकेश्वरी, नागेश्वरी, तुलसाराम साहू संगवारी मन ह। अउ का लिखे हमर संगी मन? संगवारी मन लिखे हे, 2 नवंबर दिन सनिच्चर के युवाणी ला सजा के लाहे रिहिस हे हमर दू संगवारी नीलेश साहू अउ वर्षा गोस्वामी ह। अपन गोठ म गोवर्धन पूजा के बारे म गोठ बात करिस हे अउ माटी के गीत म बड़ सुग्घर सुग्घर गीत सुनइस हे। अउ आप मन के चिट्ठी में भेजे श्रोता संगी मन के चिट्ठी अउ ईमेल मन ला ज्यादा ले ज्यादा शामिल करिस हे, जेन ह हमन ला बड़ सुग्घर लागिस कहत हे, जेकर बर नीलेश साहू अउ वर्षा गोस्वामी ला गाड़ा गाड़ा बधई हे। अउ तृप्ति, इही दिन बर हमर यहू संगवारी मन ह ईमेल भेजे हे, ग्राम कोयलारी कवर्धा ले कैलाश चंद्राकर, मुकुंद, पूर्णेंद्र, साहिल चंद्राकर, ग्राम बरेठ टोला, बाजार चौक, कोकपुर, छत्तीसगढ़ ले पुरानिक राम चौरे, पुष्परानी, दीप्ति, देवांश, एवांशी, यामिनी चौरे मन ह, कोरदा लवन ले भूधर प्रसाद वर्मा, घनश्याम प्रसाद, गुलशन, शिव कुमारी, हेमलता, वेद किरण वर्मा मन ह। संगवारी हो, मनखे के जीवन म तीज तिहार के बड़का महत्ता हे। तिहार जउन बहाना आय जम्मो के जुरियाय के, जउन बहाना आय जम्मो के मया परेम ला बढ़ाय के, जउन बहाना आय रिसाय नता ला मिलाय के। संगवारी हो, अइसने तिहार बार के सुग्घर कुमड़ा कोचई के बिचार ला आप जम्मो के मया के पतरी म परोसत ए दिन के युवावाणी ला धर के लाय रिहिन आपके दू मयारू संगवारी नीलेश साहू अउ वर्षा गोस्वामी ह, जउन ह ए दिन गोवर्धन पूजा के सौंध ल महकाइन। क्रम आप मन के चिट्ठी संग आप मन ला सुग्घर सुग्घर माटी के गीत सुनाइन। आपके सुग्घर पाती ला हमन स्वीकार डरेन संगवारी, अउ रेडियो तीर ले नीलेश साहू अउ वर्षा गोस्वामी घला अमर डारिन। पाती खातिर धन्यवाद संगी, आगू घला आपके पाती के अगोरा रही। प्रगति। हाँ। अउ हमर कोन संगवारी ह ईमेल पठो हे, तेन ला तो बता। त तृप्ति, हमर संगवारी मन हे ग्राम सलोनी घुमका, जिला राजनांदगांव ले। अउ संगवारी मन ह 5 नवंबर बर ईमेल पठो हे। अउ संगी मन के नाम हे देवचरण साहू, हेमा, वेदांत, वैभव साहू मन ह। अउ संगवारी मन लिखथे, 5 नवंबर दिन मंगलवार के छत्तीसगढ़ी युवानी ला धर के लाए रिहिन हे हमर मयारू कंपेयर सुमित तिवारी अउ वर्षा गोस्वामी मन ह। ये दिन पाछू हफ्ता के सवाल के सही जवाब सुनेन अउ आगू हफ्ता बर सवाल लिखेन, जेखर ले हमर गियान म बढ़ोतरी होइस हे। सुग्घर सुग्घर माटी के गीत घलो सुने बर मिलिस हे। कुल मिला के ये दिन के कार्यक्रम ह बड़ निक लागिस हे। सफल कार्यक्रम प्रस्तुति बर सुमित तिवारी अउ वर्षा गोस्वामी ला गाड़ा गाड़ा बधई कहत हे। अउ इही दिन बर हमर यहू संगवारी मन ह पाती पठो हे पुतकी कला कवर्धा ले राधेश्याम पांडे, नयन पांडे, सोमांशु पांडे मन ह। संगवारी मन लिखे हे, छत्तीसगढ़ी युवानी के सबो कंपेयर संगवारी मन ला राधेश्याम पांडे के डहर ले जय जोहार अउ राम राम। अउ संगी संगवारी मन ह बड़ सुग्घर कविता के माध्यम ले आगू लिखथे। हाँ। देवारी के करेन बिदाई, अवइया देवउठनी एकादशी के करेन तैयारी। 5 नवंबर दिन मंगल के छत्तीसगढ़ी युवानी लेके आए रिहिन वर्षा गोस्वामी अउ सुमित तिवारी। क्रम रिहिसे माटी के गीत अउ रिहिसे सवाल जवाब। सबो कार्यक्रम हमला अच्छा लगिस, रहिसे लाजवाब। नवंबर महीना लगिसे, त अक्टूबर के करेन बिदाई। 5 नवंबर के कार्यक्रम बर वर्षा गोस्वामी अउ सुमित तिवारी ला गाड़ा गाड़ा झउआ झउआ बधाई कहा। भाई, बड़ सुग्घर। अउ इही किसम ले हमर यहू संगवारी मन ह ए दिन बर पाती पठो हे, ईमेल भेजे संगवारी मन ह। तेंदूभाटा मगरलोड, जिला धमतरी ले उमेंद्र कुमार निषाद, मुहेश्वरी, देविका, पोषण, नूतन, सुरेंद्र, यशस्वी, भास्कर, किशन निषाद, कमल विहार ले रतन जैन, कोकिला, वैभव अउ चिराग जैन मन ह। पथरिया धमधा, जिला दुर्ग ले बुद्धूराम साहू, जगौती साहू, खूबचंद, हेमचंद साहू, मड़ौदा जालबांधा ले संगवारी मन हे, पारक दास साहू, किरण, रेशमा, गुनीता, सोनू साहू, गंडई पंडरिया ले संगवारी मन हे, शिवा यादव, राज यादव, चिंटू, तरुण यादव, चोआ यादव, कन्हैया अउ निर्मला यादव मन ह। संगवारी हो, सुंदर मानुष तन पाके हमन ए दुनिया में आए हन, अउ जम्मो करा कुछु न कुछु गुण अउ कुछु न कुछु अवगुण हे। हाँ, फेर बुद्धि भगवान ह जम्मो ला बरोबर दे हे, अउ एमा ज्ञान के विकास के काम हमला करना हे। अउ जिनगी के रद्दा म कांटा रूपी परेशानी तो सब्बो के जीवन म आथे, फेर हमला अपन विवेक के सही प्रयोग करना चाही। संगवारी हो, इही सुग्घर गोठ बात करत 5 नवंबर दिन मंगलवार के युववाणी ला धर के आए रिहिन हमर संगवारी सुमित तिवारी अउ वर्षा गोस्वामी ह, जउन अपन गोठ म बताइन कि अपन विवेक के सही प्रयोग कइसे करना चाही। क्रम सवाल जवाब म आपके ज्ञान म बढ़ोत्तरी होइस। संग म आप मन ला सुग्घर माटी के गीत सुना के आपके अंतस ला हरियन। आपके पाती हमर तीर अमर गे संगी, अउ रेडियो तीर ले वर्षा गोस्वामी अउ सुमित तिवारी घला अमर डारिन। सुग्घर पाती बर धन्यवाद संगी, आगू घला पाती जरूर पठोहू। प्रगति। हाँ तृप्ति। अउ हमर कोन संगवारी ह ईमेल भेजे हे? संगवारी, ईमेल तो अउ भेजे हे संगवारी मन ह, फेर मैं कहत रहे हूँ कि एक ठन सुग्घर अकन गीत के मनोरंजन के लिए सुन लेथन, तेकर बाद मैं ह ईमेल के बताहूँ कोन भेजे तेला। हाँ। तो चल सुनथन ये गीत। सिया जी गंवाई रामा, सिया जी गंवाई जी हरी, सिया जी गंवाई रामा, सिया जी गंवाई। वाह रे करम हरि के सिया जी गंवाई रामा, वाह रे करम हरि के सिया जी गंवाई रामा, वाह रे करम हरि के सिया जी गंवाई रामा, वाह रे करम हरि के सिया जी गंवाई रामा, सिया जी गंवाई रामा, सिया जी गंवाई, सिया जी गंवाई रामा, सिया जी गंवाई, सिया जी गंवाई रामा, सिया जी गंवाई जी, सिया जी गंवाई रामा, सिया जी गंवाई। वाह रे करम हरि के सिया जी गंवाई रामा, वाह रे करम हरि के सिया जी गंवाई रामा, वाह रे करम हरि के सिया जी गंवाई रामा, वाह रे करम हरि के सिया जी गंवाई रामा। अरे लंका में एक रावण राजा तासे करे लड़ाई। अरे लंका में एक रावण राजा तासे करे लड़ाई। हाँ, लंका में एक रावण राजा तासे करे लड़ाई। अरे लंका में एक रावण राजा तासे करे लड़ाई। अरे तासे करे लड़ाई रे भाई, तासे करे लड़ाई। तासे करे लड़ाई रे भाई, तासे करे लड़ाई। हाँ, तासे करे लड़ाई रे भाई, तासे करे लड़ाई। तासे करे लड़ाई रे भाई, तासे करे लड़ाई। अरे हनुमान ला लंका भेजो। हनुमान ला लंका भेजो। हनुमान ला लंका भेजो। हनुमान ला लंका भेजो। लंका भेजो जी, लंका भेजो। लंका भेजो जी, लंका भेजो। अरे लंका भेजो जी, लंका भेजो। लंका भेजो जी, लंका भेजो। दाई जी हरी, अउ सीता के सुधि लाई। वाह रे करम हरि के सिया जी गवैया मा, वाह रे करम हरि के सिया जी गवैया मा, वाह रे करम हरि के सिया जी गवैया मा, वाह रे करम हरि के सिया जी गवैया मा। सेत बंध रामेश्वर जेमा बोहथे गंगा माई। सेत बंध रामेश्वर जेमा बोहथे गंगा माई। अरे सेत बंध रामेश्वर जेमा बोहथे गंगा माई। सेत बंध रामेश्वर जेमा बोहथे गंगा माई। अरे बोहथे गंगा माई रे भाई, बोहथे गंगा माई। बोहथे गंगा माई रे भाई, बोहथे गंगा माई। अरे बोहथे गंगा माई रे भाई, बोहथे गंगा माई। बोहथे गंगा माई रे भाई, बोहथे गंगा माई। सबो कोनो गा जुरगह मिलके, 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 जुरगह मिलके जी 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 जुरगह मिलके। अरे सीता ला लावो छोड़ाई जी हरी, सीता ला लावो छोड़ाई। वाह रे करम हरि के सिया जी गवैया मा, वाह रे करम हरि के सिया जी गवैया मा, वाह रे करम हरि के सिया जी गवैया मा, वाह रे करम हरि के सिया जी गवैया मा। सिया जी गवई रामा, सिया जी गवई, सिया जी गवई रामा, सिया जी गवई, सिया जी गवई रामा, सिया जी गवई जी। संगवारी हो, अभी आप मन सुनत रहे सुग्घर अकन माटी के गीत ला, जेन ला अपन सुर दे रिहिन हे सुनील सोनी अउ साथी। अउ सुने बर चाह रहिन हमर ये संगवारी मन, रिसाली भिलाई ले दुखुराम साहू, हेमा, उत्तम, उर्वशी, अलका, सेजल साहू, धरसीवा ले छेदूलाल यादव, सीता, अर्चना, अरुणा, अनुराधा, अल्पना, आस्था यादव, रानू, खुशी, प्रवीण कुमार साहू मन, सिंगारबाड़ी घुटकू ले भगत राम पटेल, किशन, सोनम, मानवी पटेल, लुकाउपाली छतवन ले पुनीत राम सूर्यवंशी, निर्मला, निहारिका, पंकज सिंह सूर्यवंशी मन, चांदनी चौक गंडई पंडरिया ले पवन कुमार सेन, प्रभा देवी, लक्की, विक्की, नानू, रविंद्र, रौनक सेन मन, पिपरिया ले कमलकांत गुप्ता, दीपा, रिमझिम गुप्ता, तेंदूभाठा मगरलोड ले उमेंद कुमार निषाद, मोहेश्वरी, देविका, पोषण, नूतन, सुरेंद्र, यशस्वी, भास्कर, किशन निषाद मन। प्रगति। हाँ। अउ हमर कोन संगवारी मन ह कहाँ ले ईमेल भेजे, तेन ला तो बता। त संगवारी मन ह धमधा ग्राम सुकरी कला के हरे संगवारी। संगी मन हे अमित जंघेल, सकून जंघेल, आरुषि, ओसिका अउ अंजलि जंघेल मन ह। अउ संगवारी मन ह 7 तारीख बर अपन ईमेल भेजे हे। संगवारी मन ह लिखथे, 7 तारीख के युवाणी ला सकेल के आए रिहिस हेबे नीलेश अउ धनेश्वरी बघेल, जेन समाज के सर्जन करे के बड़ सुग्घर गोठ करत क्रम माटी के आखर म हेमंत कुमार सिन्हा ले कविता पाठ म देवारी तिहार अउ चलो जी मातर मनाबोन, अइसने कुछ ढंग ले कविता पाठ सुनेन, जेन बहुते बने लागिस हे, अइसे लिखे संगी मन ह। अउ संगी मन कहत हे, अउ क्रम माटी के गीत म आनी बानी के गीत तलोक सुनेन, जम्मो गीत बहुते बने लागिस हे। ए दिन के बने अउ सुग्घर प्रस्तुति बर नीलेश साहू, धनेश्वरी बघेल के संग हेमंत कुमार सिन्हा ला बोरा भर भर के बधई हे, कहत हे। अउ इही दिन बर हमर यहू संगवारी मन ह अपन ईमेल भेजे हे। संगी मन हे पोटिया कला दुरुग ले संजय साहू, सुजाता साहू, शशांक साहू, सीमा साहू, चिरमिरी कुरासिया कालरी ले इंद्रभान सिंह, अनुभव सिंह, ऋषभ सिंह, राम सहोदर, बनियापारा धमतरी छत्तीसगढ़ ले संगवारी मन हे काफिर भाई, रामचंद माखीजा, सविता माखीजा, बेबी स्वाति माखीजा, माही, पूजा, छुटकी, शरद कुमार डोडवानी, कोलियापुरी दुरुग ले सूरजभान साहू, कमलाबाई साहू, अड़ार नांदघाट ले माखन वर्मा, चांदनी, राहुल, गोपी, भूपेश, दीपेश वर्मा मन ह। अउ इही किसम ले हमर यहू संगवारी मन ए दिन बर अपन ईमेल भेजे हे। बिनौरी फिंगेश्वर ले टीकम राम साहू, हेमलता, टिकेश्वरी, योगेश्वर साहू, भाटापारा ले बचकामल, मोतीलाल यादव, बसंत, भृगु, विनय ठाकुर अउ चोआराम वर्मा मन ह। संगी हो, अनेकता में एकता भारत की विशेषता, ए नारा ला हम ननपन ले सुनत आत हन। संगी, एक मोती ले माला नइ बन सकय, मोती के गुच्छा ले माला बनथे। वइसने एक मनखे ले समाज नइ बन सकय, मनखे के समूह ले समाज बनथे, अउ तभे समाज के विकास होथे। जउन हा जम्मो ला समान रूप ले देखथे, जउन हा जम्मो वर्ण अउ वर्ग के बीच एकता स्थापित करथे। संगवारी हो, इही सुग्घर विचार संग 7 नवंबर बिरस्पत के युवावाणी के फुलवारी ला महकाए बर आइन हमर मयारू संगवारी नीलेश साहू अउ धनेश्वरी बघेल, जउन हा ए दिन सामाजिक समरसता के सुग्घर गोठ बात करिन। क्रम माटी के आखर में हेमंत कुमार सिन्हा ले कविता पाठ सुनेन, अउ माटी के गीत म घलो आप ला सुग्घर सुग्घर गीत सुने बर मिलिस। आपके पाती हमर ती अमर गे संगी, अउ धनेश्वरी बघेल अउ नीलेश साहू घला रेडियो तीर ले झोंक डरिन। पाती पठो संगी, तेखर खातिर धन्यवाद। आगू बेरा घलो पाती के अगोरा रही। त तृप्ति, अब हमर कर तो ईमेल ह सिरा गे जी, संगवारी मन के अतकी आए रिहिस ईमेल ह। हाँ। अउ पाती तो ए बेरा नइ पहुंच पाए रिहिस संगवारी मन के हमर तीरा। अउ ईमेल जतना रिहिस ततना तो हो गे, सकेल डरेन। त संगवारी हो, आप मन हा आगू घला पाती पठो सको, ईमेल भेज सको, तेखर बर आप मन हमर पता लिख लेवव। संगवारी हो, आप मन अपन विचार ला पाती के माध्यम ले पठोना चाहू, त ओखर बर हमर पता हवे क्रम आप मन के चिट्ठी, युवावाणी अनुभाग द्वारा केंद्र निर्देशक, पोस्ट बॉक्स नंबर 97, आकाशवाणी रायपुर, अउ हमर पिन कोड आय 492001। अउ अपन विचार ला मेल के माध्यम ले हमर तीर भेजना चाहू, त ओखर बर हमर पता हरे संगवारी हो, airyouth9@gmail.com। अउ हमर सब्जेक्ट कोड आय Y8। त क्रम आप मन के चिट्ठी बर सब्जेक्ट कोड Y8 ला लगाए बर झन भुलाहू। त संगवारी हो, पाती जरूर पठोहू। अउ आज के हमर क्रम आप मन के चिट्ठी रिहिस इहें तक। तृप्ति, मोला ना तुंहर घर जाथों त एक चीज ह बहुत अच्छा लगथे। काय चीज प्रगति? इही कि जब मैं तुंहर घर जाथों ना, त तुमन एक लोटा पानी अउ संग म बने फट ले फल फ्रूट ला काट के प्लेट म देथो तेने ह। अच्छा, अइसे का? हाँ। प्रगति, भाई तले भुने जिनिस मन हा शरीर बर नुकसानी करथे। हाँ। अउ ए दे, फल फूल हा शरीर बर फायदेमंद रहिथे। अउ संग में भरपूर मात्रा में शरीर ला विटामिन घलो देथे। सिरतोन संगी, अउ हमर शरीर बर भरपूर मात्रा में पानी घलो जरूरी हे जी। त कुछु कुछु फल म वहू भरपूर मात्रा में रहिथे, जउन पानी के कमी ला पूरा कर देथे। हाँ प्रगति, अउ आज जाबो ना, हाँ। त रद्दा में फल वाले कर स्कूटी ला रोकबे। हाँ। काली मोर नान्हे भाई ह मोर मामी बर रक्तदान करके आहे, त ओखर बर चुकंदर अउ अनार लेगत जहूँ। अउ हमर नान्हे भतीजी ह घलो जइसे बेंदरा ह चना ला टप टप बीन के खाथे नहीं, वइसने ओहा अनार के दाना मन ला बीन बीन के खाथे, त ओकरो बर लेबे। ले भई तृप्ति, रोकहूँ गाड़ी ला, अउ महूँ हा अपन घर बर फल लूहूँ। ले संगी, गोठ बात त आगू चलतेच रही, त ओकर ले पहिली एक ठन अउ सुग्घर अकन गीत सुन लेथन। मोर दिल के तैं जोगनी वो ठुमुक लान के, मन के मनमोहनी मोर दिल के तैं जोगनी वो ठुमुक लान के। हाय रे ठुमुक लान के, तोर काया पलट गे वो मया ला डार के, मया ला डार के, तोर काया पलट गे वो मया ला डार के, मया ला डार के। मन के मनमोहनी मोर दिल के तैं जोगनी वो ठुमुक लान के, मन के मनमोहनी। ठुमुक दान के, हाय रे ठुमुक दान के, तोर काया पलट के वो मया ला डार के, मया ला डार के, तोर काया पलट के वो मया ला डार के, मया ला डार के। गड़बड़ ते गोठियाथस तोर मन के भरम गा ठुमुक दान के। गड़बड़ ते गोठियाथस तोर मन के भरम गा ठुमुक दान के। हाय रे ठुमुक दान के, पहिरे रेहेंव चूरी खिनवा गा तोरेच नाम के, तोरेच नाम के। पहिरे रेहेंव चूरी खिनवा गा तोरेच नाम के, तोरेच नाम के। खोपा में डारे फुंदरा, जिया ओ, जिया ओ, जिया ओ। खोपा में डारे फुंदरा, जिया ओ, जिया ओ, जिया ओ। खोपा में डारे फुंदरा, मुड़े में बोहे गगरा, आँखी मा आज कजरा वो ठुमुक दान के, आँखी मा आज कजरा वो ठुमुक दान के। कुआं के पानी आज जिला दोष बांध के, जिला दोष बांध के। कुआं के पानी आज जिला दोष बांध के, जिला दोष बांध के। गड़बड़ ते गोठियाथस तोर मन के भरम गा ठुमुक दान के। गड़बड़ ते गोठियाथस तोर मन के भरम गा ठुमुक दान के। हाय रे ठुमुक दान के, पहिरे रेहेंव चूरी खिनवा गा तोरेच नाम के, तोरेच नाम के। पहिरे रेहेंव चूरी खिनवा गा तोरेच नाम के, तोरेच नाम के। मता डरे हों गरी, जिया ओ, जिया ओ, जिया ओ। मता डरे हों गरी, जिया ओ, जिया ओ, जिया ओ। मता डरे हों गरी, भीतर के मोर परी, ठाढ़े रहिथे बैरी गा कुआं के पार में, ठाढ़े रहिथे बैरी गा कुआं के पार में। कुआं के पानी आहूं जिला दोष बांध के, जिला दोष बांध के। कुआं के पानी आहूं जिला दोष बांध के, जिला दोष बांध के। बन के मनमोहनी मोर दिल के तैं जोगनी वो ठुमुक दान के। बन के मनमोहनी मोर दिल के तैं जोगनी वो ठुमुक दान के। हाय रे ठुमुक दान के, तोर काया पलट के वो मया ला डार के, मया ला डार के। तोर काया पलट के वो मया ला डार के, मया ला डार के। संगवारी हो, अभी आप मन सुनत रहे सुग्घर अकन माटी के गीत ला, जेन ला अपन सुर दे रहिन हे शेख हुसैन अउ ओकर साथी मन। अउ सुने बर चाह रहिन हमर ये संगवारी मन, बागबहरा भदरसी ले पन्नालाल सेन, सैहा मालगी ले सुखनंदन चंद्रवंशी, शिवरानी, आकाश, प्रतिभा, पूर्वी अउ पूनम चंद्रवंशी, खल्लारी भीम खोज ले जी एल साहू, डी आर यदु, ललित चंद्राकर, छोटू राम निषाद, ढोलरी घोटिया ले महेश कुमार निषाद, रंभा रानी, निखिल नैतिक, पुष्पांजलि, स्वप्निल कुमार निषाद मन, फुलझर ले योगेश्वर साहू, डोमेश्वरी, यामिनी, मुस्कान, कोकिला साहू मन। प्रगति। हाँ। जब हमन कोनो अनजान मनखे ले भेंटथन अउ गोठ बात करत करत ओखर व्यवहार ह बने लाग जथे, त ओखर गांव घर के पता घलो पूछ डारथन ना। सिरतोन कहत हस तृप्ति, मनखे के व्यवहार ही त हमला एक दूसर संग जोड़थे भई। अउ कई झन संग गोठ बात करबे त अइसे लागथे कि अंटियात हे असन गोठियात हे। त अइसन म अपन आप म लागे ल धर लेथे कि फोकट बर एकर संग गोठियाव कहिके। हाँ तृप्ति, अउ लागथे कि ओखर कर ले तुरते दूसर जगह चल देव कहिके। संगवारी हो, कोनो संग मीठ बोली गोठियाए ले अपन मान बाढ़ जाथे। कोनो ला देख के हाँस हाँस के गोठियाबे त खुदे के फायदा होथे। संग म सामने वाला घला प्रसन्न हो जाथे। अउ तृप्ति, मया के भाखा ला त जिनावर मन घला समझ जाथे, त मनखे मन कइसे नइ समझही भई? हाँ प्रगति, तभे त कहे जाथे, मया नइ चिन्हे रे देश विदेशी, मया के मोल न तोल। जात बिजात नइ जाने रे मया, मया मयारू के बोल। गाड़ी वाला रे, हो, पता ले जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला, पता ले जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला, पता ले जा, ले जा गाड़ी वाला रे, तोर गाँव के, तोर काम के, तोर नाम के पता दे जा। पता दे जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। का तोर गाँव के पार सिवाना, डाकखाना के पता का? नाम का थाना कछेरी के तोरे, पारा मुहल्ला जगह का? का तोरे राजू के बुड़ती रेलवाही, कहाँ रे सड़किया? पता ले जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। पता ले जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। मया नइ चिन्हे रे देसी विदेशी, मया के मोल न तोल। जात बिजात न जाने रे मया, मया मयारू के बोल। काया माया सब नाच नचावे, मया के एक नजरिया। पता दे जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। पता दे जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। जियत जागत रहिबे रे बैरी, भेजबे कब ले चिट्ठिया। बिना बोले भेद खोले रोए, जाने अजाने पिरितिया। बिन बरसे उमड़े उमड़े जीव, मया के बैरी बदरिया। पता दे जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। पता दे जा, ले जा गाड़ी वाला रे, तोर गाँव के, तोर काम के, तोर नाम के पता दे जा। पता दे जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। ओ गाड़ी वाला रे, ओ गाड़ी वाला रे, ओ गाड़ी वाला रे। संगवारी हो, अभी आप मन सुनत रहे सुग्घर अकन माटी के गीत ला, जेला अपन सुर दे रहिन हे कविता हिरकने ह। अउ सुने बर चाह रहिन हमर ये संगवारी मन धरदेई सरगांव छत्तीसगढ़ ले चंदूलाल पटवा, सुनीता, हर्ष, विनीत, कृष्टि पटवा, बिलाईगढ़ ले रोशन देवांगन, कौशल्या, हेमलता, डिम्पल देवांगन, अमलेश्वर ले डोमन ठाकुर, सुमन, ज्योति, रेयांश ठाकुर, डबरापारा सौंगा मगरलोड ले कोमल सेन, तोसन, विनायक सेन, उदान दनिया गंडई ले रामविलास जंघेल, शांति बाई, तुषार, साहिल कुमार जंघेल, लच्छनपुर ले टेकराम यदु, विकास, हेमलता, गीतेश्वरी यदु। पहारा अहिवारा ले हमर संगवारी हे पोषण बंछोर, चंद्र किरण, प्रीति, छाया बंछोर। महीदही साजा ले हमर संगवारी हे हेमलता साहू, देव, विशु, विभू साहू। भाटापारा ले दान सिंह रावत दानू, पद्मिनी, शुभम, सौरभ रावत। रायपुर ले शीला यादव, कनक, गुनगुन, अदिति, बेबी, वंदना, रोमनाथ यादव। कमल विहार रायपुर ले रतन जैन, कोकिला जैन, वैभव, चिराग जैन मन। इंदिरा चौक तखतपुर ले मिश्री लाल विश्वकर्मा, मीरा देवी, विशाल, मानस अउ गंगा देवी विश्वकर्मा मन। फुलवारी कला सोनपुर ले सीताराम यादव, चितुराम यादव, कीर्ति, यश कुमार देवी, सरुण, ललिता, मेघा यादव मन। पीपरपारा पालचुआ मुंगेली ले हमर संगवारी हे उत्तरा दिवाकर, परमेश्वरी, योगिता, नितिन, वंशिका दिवाकर मन। स्कूल पारा कोड़ापार अभनपुर ले नारायण सेन, पंकज कुमार सेन। हमर संगवारी हे दुर्गापारा संतोषी नगर रायपुर ले छन्नू लाल यादव, पुष्पलता यादव, इकबाल कुरैशी मन। देवरी भाटापारा ले गन्नू लाल रजक, के आर साहू, अश्वनी वर्मा, गणेश राम मिस्त्री। पथरिया धमधा ले बुद्धूराम साहू, जगौती खूबचंद, हेमचंद साहू। सलोनी घुमका ले देवचरण साहू, हेमा, वेदांत, वैभव साहू। गेंदाटोला बाजार चौक राजनांदगांव ले बीरेंद्र कुमार गुप्ता, अंजलि, योगिता, गजेंद्र गुप्ता मन। प्रगति। हाँ। बेरा ह कहाथे प्रगति अउ तृप्ति के जाए के बेरा हो गे हे कहिके। संगी। हाँ, त प्रगति, संगी मन संग बिदा तो लेबेच करबो। हाँ। फेर पहिली चल, इही कर टपरी हे, तेमा मोला चाय पी के आबो, काबर जुड़ ह घला बिकट जनाथे, तभे जाबो। हाँ भाई, ये बात तो है। फेर स्कूटी मोर हरे संगवारी, गाड़ी ह, त पैसा चाहा के तें देबे। ओ, हाँ, हाँ भाई, चल, दो कप चाहा ला, उपराहा चार कप पियहूँ तो, चल। फेर जाए के पहिली चल संगवारी मन ला बता देथन काली के कार्यक्रम। हाँ। त संगवारी हो, काली के युवानी सजही हिंदी मा, जेमा आप मन सुनहू क्रम राग नंदिनी अउ सवालों के आईने में। त स्वस्थ रहव, मस्त रहव अउ जुड़ मा बने तात तात चाहा पियो अउ अपन स्वास्थ्य के खियाल रखव अउ युवानी सुनत रहव। अउ संग मा आज के कार्यक्रम आप मन ला कइसे लगिस, एला अपन ईमेल अउ पाती के माध्यम ले लिख के हमन ला जरूर पठोहू। त एकरे संग देवव अपन संगवारी प्रगति साहू अउ तृप्ति भारती ला बिदा। नमस्कार। नमस्कार।